अरे बोदे, इयां भाग रियो काई जी यार, तसल्ली हूँ तो चालां, इयां ही आधो दन तो होगो। अरे आधो दन का धूल होगो कि दादा, बोल है जा फोन पर फोन करबा लाग्या 20 दन का मायने लोग। अब मैं कुण का कुण का बाजरा कटवातो फिरूं यार? कुण कुण के काई, मूं गोपाल भाई के मैं एक ही दन गयो जो 250 का मायने, पहला बास में 450 कर मिन्या जब मैं वाया, जिदे बाद में सोगन खा गो भाई, हांडी आला बास में गोपाल भाई आला में तो करनो ही कोनी लावण्या। पण दादा मारी बात सुणी यार, तू तो है नी जे एक चीज तो भूल ही गो। अब आपां खेत में तो आगा और मैं तने पाणी की पीपी भर बठे कंवळा कन मेल आयो छो, तू तो लेर ही कोनी आयो। अरे सोट, अरे मैं लेर आतो बी पीपी ने, तू लेर आतो कि मने खैर बा गयो, तू ही उठातो लेर आतो। तो अब आपां बाजरो काट पाणी पीवां कठे? पहली पी चालां बाजरो, पाछे काटना बेरी के माला, पहली पी लिया बात। चाल पहली पाणी पीर फेर चालां तो है। फेर ही चाल। ले चाल। ए थारी महादेव, थारी टेम आगो दिख रे भाई। हाँ दादा, 12 तो बज गई रे भाई। हाँ, ए गो तो भाई, टेम तो है गो, कलिया को है। कलिया को हलते तो घरा में चरी आयो तो बूढ़ा खापा अतरो कतरो खाई जदी तो आगो ही सही के जाता रहूं पांच में। ए कईं है भाई, कोई दवाई की शीशियां फांक रही है। फांक दिया जाए तो नरा लेचे दवाई रोगी आदमी। हाँ दादा, बाल्टियां पड़ी छे रे भाई, पाणी तो पी ही गया। ला खांच, तू खांच पाणी फटाफट। दादा, डूब जाली की सीधी खना दियो मैं। सब डूबा जा रियो, पाणी तो ऊपर ही भरियो छे रे। ज्यादा ऊंडी कोनी है, गुदला वालो काई पाणी ने। कौन गुदले? ले दादा, मारे हाथ धुपा जेवड़ा। जेवड़ा हूँ जात हाथ तो पाणी हूँ धुपा छे। अरे हाथ तो पाणी हूँ धुपा, पण जेवड़ा हूँ गंदा हो गया, ये कह रियो छो। सकल लद्दो। ये महादेव घाल, दादा, ओ काई आपां कठे आगा? डायरेक्ट। ए हे, ओ काई थे? ओ काई बणा मेल्या छे ऐसा सीन। अरे, खुद ने तो देख तू काई बणा मेल्यो छे यो। ओ ले दादा, टांगड़ा कठे? थारा कठे छे रे? हैं? ये पग कठे गया रे? हाँ? हैं? काई हो गया रे हमारे? अरे काई चोट पेट में आ गया, मतलब कचो मुसाणा मेर मसाला लावणी करबा कुछ मुसाणा मेर लावो छे। अरे ये काई पटकी की नी तो टांगड़ा कोने। मेरा टांगड़ा कठे गया रे? अरे चोट, कियो तो भाई मुसाणा मेर मसाला कोई चोट पेट में आ गया, अब रबो खाइए लो। रुको। कां की आवाज आई रे? कां की आवाज आई? अरे आवाज काई ने बावना टांगड़ा तो बठा फर रिया छे। अरे चोट पड़े, बो पग तो बंडी नो कार्य छे। हाँ। मैं अन्ना ही था, थाका धणी माका हार फवो। हाँ दादा, तू कठे जूत्याला मारे लगा दे, मैं चपलाला मारा छे। अरे के महादेव तो दादा भाई, कोई भी और कोई भी मतवा एक बार बा टांगड़ा तो उरली कने ले रहा। देख, काटो तुड़ा दे बा के दादा भाई, मैं बना दे क्या बने क्या चाल रिया छे बोल। हाँ। ये लो तुम्हारे पग। हाँ। आ गया रे भाई। आ गया दादा, अरे, हैं? अरे। काटा आ रही है तो नपा गया है ना? पग आ गया दादा। जूती देवा दे सट तोड़ी की। भाई छे जूती आ रही है, कोई और ना तो कौन दे रहा है, पग बहुत बढ़िया ईमानदार छे ये तो। वो खड़ी गई तो वो बोले बाळ। ज्यादा खुश क्यों हो रहे हो? अभी तो तुम इस जंगल में फंसे हो। इके महादेव घाल आवाज आ रही कठीने गूंज गूंज आ रही है, कुण है स्यो? अति भी काई गूंज, माथो ही भरणा बलगो चारों मेर सो। अब सामा तो आ दादा भाई छे कुण है? अरे इधर उधर क्या देख रहे हो? मैं पेड़ बोल रहा हूँ। पेड़ बोल रहा है तो मन अंडे कोई महल दिख रिया छे काई दादा भाई, बोल रियो कडाऊं छे तू? हाँ, अठे तो पेड़ ही पेड़ दिख रिया, कोई सरसों को डांगलो तो दिख को रियो। तू थोड़ी बोल रियो है, अरे। मैं यो तो कनम बोलतो। अरे बेवकूफो, इधर देखो तुम्हारे बगल में। माधव गाल, एक यो मुंडो कने आगो रे बुलिया के। हाँ, एक ही माधव गाल बोल दादा, मो तो मैं पहल पाव देख रियो दादा, घर घर डरावणी चीजा है। भाई साहब, गलती हूँ आ गया, माफ करो, मन जाबा दे इन खे पटेल। भाई साहब, गलती हूँ आ गया, अब माने जाबा दे यार, मामा का लावणी रे, दूरी पड़ी जा रे। चुप, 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 चुप रे, पाछला का भी ऐसा के काई रे काई, इसो हाथ रे हटे। हटे ना तो चाल, चुपचाप चाल। नहीं, नहीं। चाल, मैं कह रही हूँ, चाल। चाल। अरे रुको, तुम जा कहाँ रहे हो? कठई न जा रिया माई बाप का रे, कठई, अंडई चा। अंडई चा माई बाप का रे, अठे तने दाढ़ी देवा, अठे ये जंगल का मायने। फंस चुके हो तुम। जब ही बाहर जा पाओगे जब इस जंगल का रहस्य ढूंढ के लाओगे। ओ, रीशो काई हो दादा? ओ, रीशो कोने। तो? ये जंगल का मायने कोई अशान को कोई, तू तो तन काय बताऊं जान, तू तो कोई बाबा जी मान ले जान। हाँ। बाबा जी मान ले, कोई मंदिर मान ले, कि कोई सोनो चांदी मान ले, काई भी है सके जब भी नहीं है रो पहली। अरे जो भाई, हेर बाबड़ी पैदा थोड़ी हुआ तो। आले दादा, वो मुंडो गायब हो गयो। दूरा, दूरा रूंखड़ा में गयो वो कटे रे कटे, बहुत चालाक छे। दादा, अब क्या ढूंढना था यार? भाग ले, भाग ले, ना, भाग ले। दादा, भागा तो आप ये जंगल का बाहर तो बिहान ही कोन जा सका। मैं वो रहस्य ढूंढिया पहली तो। अंडा हूँ तो निकल तो वो बीसो तो छूटा। मारी बात सुने, अब आप पसे गया छे तो ओकड़े का मन मातो दे लिया छे चोटो काइडर नु। तो बचीड़ दे तो ये बुढ़िया का जार। अरे ये का कोन दे रे, अब बचेड़ मारा बा, मैं ये कह रही हूँ भाई को अपन जो अठीने कटे घूमा, जो कटे कटे तो ला दे लो। सुने, कान में कूं, वो तो गियो, वो तो कोन सुना। वो कोन सुनियो के? काई? वो शान काई तो लताम भागे छे, वो रेस बुढ़ा गाड़ी की हेलमेट लगा रे। हाँ। आपां ही भागा। भागा कोना, अठे ढूंढ ले छे टेप पर गया। चल, चल, नहीं तो बादला जीदड़ा यार का हो रिया दादा, अठे मरता दी गया आपा तो। और बन्नी चलेंगे, बोदिया बन्नी ने। हम बठे चल, चल, रईस ला जा बस एक बार। बस, काई कियो? रईस है। भी कोई तो नाम ना हो, मने यो रेशे मेशे लाद्या वालो तो तुरंत आ जावला आपा। ले चाल तो परो। चाल। बोदिया। हाँ? यो तो कड़े कड़े फर लारे चारू मेरी जंगल तो पूरो ही न तो दिखे जा, आपड़ा सो तो कहीं कहीं दिमाग दौड़ा रे यार, दिमाग सु काम करा यार। हाँ, दादा, देख। लगा लियो के दिमाग? अरे, अरे, दिमाग काई धूल लगा लियो कि एठे दे भूलिया में टीवी। अरे यार, चोट पड़ा थारी। ई जंगल का मायने अंडा ये टीवियां का काई काम रे? हाँ दादा, अठे तो कोई लाइट का तार भी कोन आ रिया, अठे कुण देखतो है टीवी? तो लाइट कसी, अंडा तो कोई मनखा का ही सांस कोन आ रिया जो ये लाइट अवली गंडा यार। एक मिनट, मैं हाथ अड़ा देख लूँ। देख लो भाई, थारो मन न माने तो। नमस्कार दोस्तों, आप भी मेरी तरह इस जंगल में फंस चुके हो। मैं आपकी मदद कर सकता हूँ, लेकिन मेरे एक सवाल का जवाब देना पड़ेगा आपको। हाँ, हाँ, बाप का रे भला, एक ही सवाल तो तू दो पूछ ला भला, यहाँ जो यार, ये जंगल में बाहर निकाल दे मान तो बस। बस, बाहर काट दे बस। हाँ। हाँ, तो सवाल यह है। हाँ, बता, बता, पहलो सवाल बता। औरत की चौड़ी और मर्द का लंबा क्या होता है? हट, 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 बेशरम, हट। येन का कोई सवाल है कि यार? हट, हाँ। हट। फिर, अरे मामा, अब यार, मैं दादा के सामने मैं क्या बताऊं? शर्म ना री के? दूर पूत। दादा, दादा, चाल रे तू तो। चल, चल, चल। अरे रुको। तारी माँ देव, तारी गाल कुजात आदमी तो, हाँ, यान का सवाल पूछा, तने शर्म कोना, शर्म बायरा, हाँ? सूगला, सूगला। हाँ? दरोई का बगाड़ दे चप्पल की दे। ये माने दो एक ना, हाँ? के माँ देव बोल दादा, टेलीविजन में क्या कैच करियो? बोल, मायने बड़गी चप्पल तो। हाँ, हाँ रे, तो क्या कैच करियो रे? हाथों से। ओ तो माने ध्यान से भाई के तो हाथा सु ही करियो छे। हाँ। तुम हार चुके हो, अब जाते जाते मेरे इस सवाल का जवाब सुनते जाओ। औरत की लंबी होती है लुगड़ी और मर्द का बड़ा होता है साफा। यो अच्छो जवाब है। ओ अच्छा हरामजादा, मैं तो गलत सोच लिया। तू भी सोच लियो हरामजादा। आगे तो यार सोच नहीं, आगे मान, अब आप कोई और ने पूछ लेना। हाँ, ले चप्पल तो दे। ये लो तुम्हारी चप्पल। अरे माँ। वो तो रोशम फांके जे रे। हाँ, चाल दादा, चाल। चाल। पण यार, आपा चुकड़ी गया, बोल सवाल के साटे ने बाहर निकल कोन जाता के जंगल में। अब तो दादा वो रहस्य ढूंढणू है। चाल ऋषा। कुछ जात आज भी पहली बिने हुर, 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 हुर करबा लागे, नहीं तो बाहर जंगल का बाहर रहता, सुबह शाम होगी। हुर, हुर कईं यार, वो असो ही पूछ लियो, मैं तो कळाचूक गो खुद भाई, कणा काई कह रहे जियो। काई ना काई कह रही है, बाहर भी का सवाल का जवाब दे दे तो बूढ़ा आदमी, मैं तो टाबर हूँ, पर तू तो समझा इसी चीज में। बाहर रहता भाई, वो सवाल कोई जवाब दे देता तो अब ताई ठेठ बारणे रहता आपा। महादेव गाल, ओ काई छे भाई? कोई आदमी छे यार। दादा कोई पलीत वाला बाहर है काजा। पलीत के भाई, जद अतरा ही आपन मलगा तो भाई न काया यो काई का होलो, यो ही बाको कोई भाई बंदी होलो, इन पून्या। ले चाल दादा बिना। अरे ओ सवाल पूछ लेन तो तुरंत बता दीजिए अब कान के। हाँ? हाँ। तुरंत ही? तुरंत सही। सही है ने? अब का गलत सोच समझ रे फेर। अब कबला वो गलत ही पूछो, हुर हुर तो कतई निकलनो है ने। हाँ। सही। महाराज जी, महाराज जी। हाँ, लागे रे तो आदमी छे यार। तो दादा फेर तो कोई लुगाई भी होली रे। बड़ा लुगाई भी है, लिपली ना पूछ तो सरी हो, कुण छे? कुण छे रे तू? पकड़, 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 कड्डा को जरे, हैं, कड्डा को जरे। ये जंगल ही जय हिंद, जय हिंद, जय हिंद। ये जंगल ही मेरा घर है। ओ तो कोन रे, फौजी कोन, कड़ रे नगर। हैं? कण जाए? ओए सालो, ये जंगल ही घर है मेरा। काई कह रही छे? काई कह रही छे? ये जंगल ही पूरा मेरा घर है। तारी मादे ओटा आसपास का मायने को टपरी को दिख रही है, क्या का घर है क्या? अरे फिर बरका हो जद। यही है सब कुछ। तो तुम मने एक चीज बता दे ने यार। क्या? दादा भाई, तुम मने ये बता दे यार, एक जंगल का मायने कोई रहस्य बतावा जो यार, वो मिल जा तो मैं बाहर ने निकल जावा। रहस्य को ढूंढते हुए मेरे को 10 वर्ष हो गए। आ लियो, इका तो इका ही करम फूट मेल्या दिखे। तो मैं यार चाल तो रहस्य ने छोड़ भी नहीं बर्बाद है, बिगर लांपो लगा तो ये बता मैं बाहर क्या जाऊँ आटा? हाँ, ये लो बता मान तो। वो रहस्य ढूंढ के ही तुम बाहर निकल सकते हो इस जंगल से। करम, करम फूट गया ना अपना भाई, गाले ना पर अब ओ ई के मन लगा गावल ता जो पाड़िया दो तीन ऑर्डर पड़ा बैठो। छेद तोड़ने की झांक मुआल लाग रही। अरे तारा छेद, मन भूख तो न्यारी लाग रही है, तस न्यारी लाग रही है। ले चाल देखां कटे कोई पानी लूनी को तो जुगाड़ करा। भोतिया। हाँ? अब कान का तो भाया, ये देख बूढ़िया कई हाथ आल रही छे। की महादेव गाली है, अपन काई काई मल रिया छे दादा, मन तो लागे कि महादेव गाल आपा तो मार हटे। ध्यान कर भाया, हाथ आलो बुले ले चाल, पकड़ ले हाथ ना, हाल तानी पकड़ ले। हैं? हाँ। दादा पण हशाबू, पछाटो देर मायने अपन ही गाल दे, अपने हाथ आल बोगरे। बुलिया में? हाँ। फिर काई करा तो? ये पर कोशिश तो करा, पकड़ में वाला बुलिया में यार। ले चाल तो। अरे मोटे, ओ तो आदमी छे रे। कौन है रे? तो कौन है रे? बता रे मने, कौन है? जंगल में हो गया मेरा नाश, मुझे जाना है मम्मी के पास। अरे चोट पड़ जाए, मम्मी कन तो जालो, पण मम्मी छे कड़े थारी? जंगल में हो गया मेरा नाश, मुझे जाना है मम्मी के पास। अरे चोट पड़ जाए, वो तो मन ध्यान से, पण बराबर में ही मन बता भाई, लादे लिखड़े थारी। महादेव गाली की एक एक डायलॉग बोल रहे, डायलॉग तो चेंज करे। हैं? बता कटे जाओ लो। इस जंगल में मैं जाऊंगा मर, मुझे जाना है मेरी मम्मी के घर। हाँ, अब का डायलॉग चेंज करियो रे भाई, पण ये बता तो थारी मम्मी कटा है? इस जंगल में मैं जाऊंगा मर, मुझे जाना है मेरी मम्मी के घर। के मानो तो, इने अठे लिया दादा, अठे लिया। खड़ा कर, अठे लिया के मत। इस जंगल में मैं जाऊंगा मर, मुझे जाना है। बंद कर, बंद कर, जबाड़ा नी, बंद कर। बंद कर। चाल, लेर चाल इने भी साथ। साथ ने। पहली परेशान है रे, तो वो भीषण लाद रही और फिर यो माथा पड़ी मिल गयो, बोल। दादा यार, घाटा परेशानी हो गया है कि माने दे। हाँ, तो मैं यार खड़े रामू ने बोल, बोल। हाँ दादा। काई खच भी ने? ई जंगल के मायने कठे मिलेलो यार, अपन रहे सी। तो क्यों ऊं कर रही है? ना बात उड़ उड़ मत करे। बोले ने तो। बोलो कटावा, मुंडो बंद रे जी को तो। हाँ, जो फिर मत बोला तो आपने कही है, बाहर फिर अपनी खोपड़ी पकावेलो है। पकड़ लो तो पकड़े रे, काटो पकड़े रे। चाल, चाल तू तो। अभी डोकरा के ले चल, सही रहो बंडे। हाँ। ओए डोकरिया, ओ कौन है कि महादेव गाल है? बेटा, कहाँ था इतने दिन? पापा। ए के महादेव गाल, ए तो मिल गया परिवार आका तो। आका तो परिवार मिल गया, पर दादा, आपा अपना परिवार कद मिले? ले चाल भाई भी रेस ने ढूंढ लिया वहाँ। और काई? कौन सा रेस है? यही तो है मेरा बेटा रेस है। ओ, छे रेस है। यो, यो, यान को बना सोदी को, बना बोल वालो। ओ छे के रेस है, वो तो कह रही यही तो है रेस है, यही तो तुम्हें इस जंगल से बाहर निकालेगा। निकाल भाई, निकाल। निकाल ना, निकाल, निकाल। मां के तो बनाए तो पागल ही है, लो, पर काट मान तो बण काट। हाँ। राम राम सा दोस्तों। राम राम सा। तो दोस्तों, बहुत दिनों बाद का मायने थाऊं पाछो है जो मिलवा को मौको मिलियो। अरे अतरा दिन में काई के थोड़ा सा बिजी था यार, जिस हिसाब वो वीडियो टाइम पे डाल कोनी पाया। अब थाने ध्यान है कि आज को वीडियो थाने क्यान काई लाग्यो लो, तो वीडियो को मायने देख री बता दियो, लाइक कमेंट कर बता दियो। और दोस्तों, अब है जो भाई भी अंदाज का मायने पाछा वीडियो आता रेवेला, और अब सबू हटर कॉमेडी आवेली, तो थे देखबो करो, लाइक कमेंट शेयर जरूर करबो करो। अंदाज थोड़ो चेंज कर दिया, वही अंदाज कोने, बीसों दसों अंदाज सब काल गए। और बण्या रो आपणा ही चैनल सु। और दोस्तों, एक और थाने बता दिया, ज्यादा अच्छो ठीक बात है तो बता दिया कहीं, लाइक शेयर कमेंट तो थाने करनो ही चाहिए। बीकी साथ साथ का मायन अब ते थाने वीडियो साधन का मायने मललो, बढ़िया मेहनत कर रिया छे वीडियो का मायने बढ़ावा में, लोकेशन में, आमर, और जो गेटअप फेटअप री है, सारा बनावा का मायने टेम लाग जावो छे, जिसु वीडियो मोड़ो बेगो कद भी आ सके छे। तो आता ही तुरंत शेयर करवा को काम राखो, आपणे तो बचा बच जावा दे, उड़वा दे दमीड़। राम राम सा, और आगलो वीडियो इसु भी जोरदार आसी। हाँ, और वो भी इंस्टाग्राम पर, फेसबुक पर आप लिंक डाल दीजिए यार। हाँ, जरूर। राम राम सा। राम राम।